अस्सलाम वालेकुम। आज हम अलिफ मद आ की पहचान करेंगे और इससे शुरू होने वाले अल्फाज देखेंगे। आ से आग, आ से आमने सामने, आ से आश्रम, आ से आसाइश, आ से आज़ाद, आ से आँख, आ से आफताब यानी सूरज, आ से आमदरफ्त, आ से आदाब, आ से आब यानी पानी, आ से आंचल, आ से आरामगाह, आ से आलू, आ से आसमान, आ से आम, आ से आरी, आ से आराइश, आ से आटा, आ से आंत, आ से आंसू, आ से आईना, आ से आमेजिश, आ से आराम, आ से आलूदा, आ से आफत। शुक्रिया।